यदि घर के पता ससुरार होतोगे ससुरार होतोगे तब हाथ में म्यूजिक बाय विकास बेतिया। तब हाथ में जन हथियार होतोगे हथियार होतोगे। तोरा मंगिया में से नूरा हमार होतोगे यदि बोलतो कोई हम मार देबोगे तोरा मंगिया में से नूरा हमार होतोगे यदि बोलतो कोई हम मार देबोगे यदि घर के पता ससुरार होतोगे तब हाथ में जन हथियार होतोगे यदि घर के पता ससुरार होतोगे तब हाथ में जन हथियार होतोगे तब हाथ में जन हथियार होतोगे यदि घर के पता ससुरार होतोगे हाथ में जन हथियार होतोगे। भई के तोरा मारी के छौरी चल जइबहु जे लगे दू चार महीना साजा काटी के ले बहुबे लगे एगे सुन भई के तोरा मारी के छौरी चल जइबहु जे लगे दू चार महीना साजा काटी के ले बहुबे लगे नहीं तो यार तो हर जेल से फरार होतोगे तब सिस्टम ही पूरा हमार होतोगे नहीं तो यार तो हर जेल से फरार होतोगे तब सिस्टम ही पूरा हमार होतोगे यदि घर के पता ससुरार होतोगे तब हाथ में जन हथियार होतोगे यदि घर के पता ससुरार होतोगे तब हाथ में जन हथियार होतोगे तब हाथ में जन हथियार होतोगे यदि घर के पता ससुरार होतोगे हाथ में जन हथियार होतोगे। याद अपराधी तोहर बतिया ले मान गे के कर अवकात हो तोहर भर दे तौ मांग गे भर दे तौ मांग गे। याद अपराधी तोहर बतिया ले मान गे के कर अवकात हो तोहर भर दे तौ मांग गे अमर जित हाथे हो जे तो कांड गे सीपक नाम पूरा बरांड गे फिरोज फैशन को दे तो कांड गे राजा वीर नाम पूरा बरांड गे सोचल सपना के आगी में जर देबोगे तोरा बतरा के सांचों में मार देबोगे यदि घर के पता ससुरार होतोगे तब हाथ में जन हथियार होतोगे।